ଆମେ ଏଟା ଗୋଟେ ଖେଳ ଖେଳିବା ହେଲା ମୁଁ କହିବି ତମକୁ ହଉଛି ରେଡ୍ ବଲ୍ ପକାଅ ତମେ ସେଇଠି ଯାଇକି ଜଣେ ଜଣେ କରିବ ସେଇଠି ହେଇଥିବ ଜଣେ ହେଇଠି ସେଇଠି ପକେଇବ ହେଲା ଯାହାର ବେଶୀ କଲେ ଭଲ ଆଉ ଯାହାର ପଡ଼ିବନି ତାର ସେପଟେ ହେଲା ଜଣେ ଆସ ତମେ ଆସ ଏଇଠି ପୁରା ପାଖରେ ନୁହେଁ ଏଇଠି ଆଉ ଏଇଠି ରେଡ୍ ବଲ୍ ପକାଅ ଯାଅ ଗୋଟେ ବଲ୍ ପକେଇ ତମେ ଆସ ତମେ କି ବଲ୍ ପକେଇବ हेलो पका ए देखी पका देखी ए देखो ओई तो आस्ते देखो मु की भी पको देखो क्या होई हैला क्या को आईडी बनेइबो बकेट बनेइबो ए वाला के बुटो हैला तो आउला क्या समाज पका जोड़ा मत करो आज देखी पका आओगा एक बार रो पका हां नहीं बोल ए आस्ते पके बना तुम मुंडे पके बना पका हां पका सीधा पका सीधा तो पके दो हां पका सीधा आगे फास्ट के पकेला बेसी अधिक के पकेजी सेटा कोन पकेजी 8टा